नंद जी खजनवा देदा यशोदा गहनवा देदा नंद जी खजनवा देदा। और सब गोटे ताली बजेबे एमहर सभी और एमहर सभी बजेबे ना शिव चर्चा वाला में जन्माष्टमी वाला ताली। और भाभी सबसे कहबे कि अपन भतीजा के जे भेल है तहाँ के भाई मुंडन भेल हेते और सारी मंगने हमें ताली बजा बजा कते ने ताली बजबो के छे ठीक ना। नंद जी खजनवा देदा यशोदा गहनवा देदा नंद जी खजनवा देदा यशोदा गहनवा देदा बाजी ना मदिरा ऐसे हीरा रतनवा देदा नंद जी खजनवा देदा यशोदा गहनवा देदा नंद जी खजनवा देदा यशोदा गहनवा देदा। और अते देर से जे भेले हमरा नहीं लाग रहला कि अहाँ सब कृष्ण जन्माष्टमी में आयल छिए। हां अपन धिया पुता के जे जन्म होइए अब बधैया एना ही लुटावे छिए। कन्हैया जी के जन्म उत्सव में जे ताली बजबे उनको जन्म सफल भ जाए। हां अपन अपन बेटा से जिनकर जन्म होय छे त चाहे से की लुटा दे की नहीं लुटा केना ताली बजा दे केना डांस कोली हम जय हो कृष्ण भगवान के जन्म में। हां सब जोरदार ताली बजाइयो। नंद जी खजनवा देदा यशोदा गहनवा देदा नंद जी खजनवा देदा यशोदा गहनवा देदा बाजी ना मदिरा ऐसे हीरा रतनवा देदा नंद जी खजनवा देदा यशोदा गहनवा देदा नंद जी खजनवा देदा यशोदा गहनवा देदा। जब कृष्ण कन्हैया लाल जी के जन्म भेले तो जते भी गोकुल के नर नारी सब रहे की कहे छे की कहे छथिन चाचा जी की हो रहा छै गोकुल के जते नर नारी रहे नंद बाबा के ओता जाके की कहे छथिन गौर से सुनबे। कान के झुलनिया देदा पाँव के प्रजनिया देदा कान के झुलनिया देदा पाँव के प्रजनिया देदा इहे आरमन मोरे हीरा रतनवा देदा नंद जी खजनवा देदा यशोदा गहनवा देदा नंद जी खजनवा देदा यशोदा गहनवा देदा बाजी ना मदिरा ऐसे हीरा रतनवा देदा नंद जी खजनवा देदा यशोदा गहनवा देदा नंद जी खजनवा देदा यशोदा गहनवा देदा। एक मिनट मान लिया केकरो घर में धिया पुता होय छे तो एना ताली बजेबे दुनु हाथ एक उठा दियो आ भगवान जी के जन्म हो रहे सब के दुनु हाथ बोल कन्हैया लाल की। और नंद बाबा के कहे छे एको टक किछ ने नंद बाबा के घर में छोड़े छे। गाइया बछरुआ देदा गाइया बछरुआ देदा गाइया बछरुआ देदा बैठ के प्रजनिया देदा गाइया बछरुआ देदा माखन मिश्री देदा इहे आरमन मोरे माखन कढांसा देदा राजा जी खजनवा देदा रानी जी गहनवा देदा नंद जी खजनवा देदा यशोदा गहनवा देदा
हाँ लेकिन जे सब पीछे में जे एकटा बूढ़ी माता बैसल रहथिन, बूढ़ी माता के नंद बाबा कहलखिन अहाँ के की चाही, अहाँ तो किछ नहीं मांग रहल छी। जय हो। नंद बाबा ओई बूढ़ी माता के कहे छथिन, चुपचाप बैसल जे देखलखिन, सोचलखिन सब चीज मांग रहल छै लेकिन ई त किछ नहीं मांग रहल छै। आईना बैठल रहे का तो नंद बाबा पूछे छथिन ओई बूढ़ी माता से जे अहाँ के की चाही, तो बूढ़ी माता की जवाब दै छथिन, गौर से सुनबे। हाँ हमरा के कुछ ना चाहे, ई है इच्छा मनवा माहे। हमरा के कुछ ना चाहे, ई है इच्छा मनवा माहे। हमरा के कुछ ना चाहे, ई है इच्छा मनवा माहे। ई है बात चढ़वा अपने गोद के ललना। देखियो नंद बाबा के अंगना में कते दिन पर विष्णु अवतार कृष्ण कन्हैया लाल जी के जन्म भेल रहे। हाँ और वो बूढ़ी माता कृष्ण कन्हैया लाल जी के मांग रहल छथिन। उ तो अनमोल छै, उ तो हीरा रतन जेवर जते छै ना उ से ज्यादा छै। इहे बाप चरमा अपने गोदी के लालनवा, राजा जी खजनवा, नंद जी खजनवा यशोदा गहनवा दे दा, नंद जी खजनवा दे दा, यशोदा गहनवा दे दा। बाजी नाम दिया ऐसे हीरा रतनवा दे दा, नंद जी खजनवा दे दा, यशोदा गहनवा दे दा, नंद जी खजनवा दे दा, यशोदा गहनवा दे दा, नंद जी खजनवा दे दा, यशोदा गहनवा दे दा, नंद जी खजनवा दे दा, यशोदा